मोंजरा नन्दन होरमा कुँड़ुख़ारिन, अरा घोखदन का होरमर दौ कुना रअदर होतंग। तो नम्है करम परब भी अंड़सा हेरकी रई। तो नाम दौ कुना अख़दत होतंग, एन घोखदन का होरमत नाम कुँड़ुख़त दौ कुना अख़दत कि करम परब एन्दरन बअना या करम परब नाम एकासे मनवानन अदिन नाम दौ कुना अख़दत। पहें फिर भी नाम गुचा और भी जे अगर छुटल बढ़ल भी रई अदिन भी नाम करम परब गही पत्त नू बचदत और भी दौ कुना अख़ना गही चिहुट नन्दत। तो नीकिम पुना रअदर होले ई चैनलन लाइक सब्सक्राइब ननके चिके, अरा और भी संगी बगर गुसन इदिन शेयर ननके चिके, ताकि और भी अबड़ा कुँड़ुख़र भी करम परब गही बारे नू दौ कुना अख़ा ओंगोर। तो गुचा नाम ओरे नन्दत। करम कुँड़ुख़र गही खरा कोहाँ धरम अरा नेम्हा परब तली। तो करम नम्है एन्दरा कि कुँड़ुख़र गही कोहाँ परब अरा नेम्हा परब तली। नेम्हा यानी इदिन सफा यानी पवित्र परब तली, एन्ने भी बआ सकदत। नेम्हा माने पवित्र। तो करम कुँड़ुख़र गही खरा कोहाँ धरम अरा नेम्हा परब तली, यानी पवित्र परब तली। करम सुपट भादो चंदो गही एकादशी नू मनी। तो इसन भी एकटी अख़ना गही नमा गे चिहुट नन्ना रई संगी बगर, और इदिन मेद्दो नू ओक्ताना रई, करम एका चंदो नू मनी, तो करम भादो चंदो गही एकादशी नू मनी। इदिन याद ननके लेवके, है मला, मुन्द एरदत। करम परबन सौंसे झारखंड ता कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू उन्दुल नुम मनाबानर। औंगेम इदिन राजी करम हूँ बानर। तो झारखंड राजी नू उन्दुल नुम मनवानर करम, औंगेम इदिन राजी करम हूँ बानर। मुन्द एरदत। कुँड़ुख़र राजी करम ख़ोख़ा हूँ करम मनाबअर एन्ने गुमला जिला तरा मनी। तो इसन एन्दरा बाचकी रई, कुँड़ुख़र राजी करम ख़ोख़ा हूँ करम मनाबअनर एन्ने गुमला जिला नू मनी। तो राजी करम ख़ोख़ा नू भी इबड़र करमा मनवानर। तो एन्ने एसकन मनी, गुमला जिला नू मनी। मुन्द एरदत, राजी करम गही ख़ोख़ा बासी उल्ला ईद करम भी मनी। तो राजी करम गही ख़ोख़ा बासी उल्ला एन्दरा मनी, ईद करम भी मनी। मुन्द एरदत, ईद करम गही ख़ोख़ा 11-12 उल्ला नू, गही उल्ला नू जितिया करम भी मनी। इदिन तो नाम दौ कुना अख़ा एरकदत। मुन्द एरदत, जितिया करम ख़ोख़ा दशहरा बेड़ा नू दसई करम मनी। फिर जितिया करम ख़ोख़ा दशहरा बेड़ा नू दसई करम मनी। मुन्द एरदत, दसई करम ख़ोख़ा सोहराई दीपावली बेड़ा नू कार्तिक करम हूँ मनी। तो फिर ईद दसई करम ख़ोख़ा नू एन्दरा सोहराई दीपावली बेड़ा नू कार्तिक करम हूँ मनी। मुन्द एरदत, कुँड़ुख़र एकसआ नुम हूँ रहा कि एकअम करम मनाबअनर पहें नेग ओन्टम रई अरा मनी। तो कुँड़ुख़र एकसआ नुम भी रअर कि एकअम भी करम मनवानर, मगर नेग एन्दरा मनी, कुँड़ुख़र गही ओन्टा बेसे मनी, है मला, मा कि इसन ना मनवालदत तो इस्ता नेग कुछ अलग रई, और असन अबड़ा हनी कुँड़ुख़र करम मनवालदत तो असना हनी नेग चार अलग रई, एन्ने मल्ला। नाम एकअम भी करम मनवादत, हुरमी गुसन नेग धरम ओन्टम, नेग करम नम्है ओन्टम रई, नेग गुट्ठी ओन्टम मनी। मुन्द एरदत, करम अंड़सना ती ओन्द पेट मुन्दिम तीज उल्ला पेल्लर एड़पा नू जवा खोपनर। तो एन्देर मनी, करम अंड़सना ती ओन्द पेट यानी एक सप्ताह पहले दिम पेल्लर एड़पा नू एन्देर नन्नर, जवा खोपनर। एन घोखदन का होरमा भइयोर, होरमा संगी बगर, ई करम परब गही पत्त नू एकदम दौ कुना अख़नर, लेकिन नाम फिर भी एकदम इदिन और दौ कुना नाम अख़ना गही चिहुट नन्दत। तो एका भइयोर अख़दर अबड़र गे तो और दौ रई और एका भइयोर बलनर अबड़र गे भी अख़ना और चाड़ रई, नमा गे एकासे करम मनवानर से। मुन्द एरदत, करम गे पुना बेंजरका कुकेर गे ससुरार ती करम डहुड़ा, डहुड़ा अदिन बौगी भी बअनर, अंड़सतानर। तो करम नू एन्देर मनी, नाम एड़पा तरा भी एरदत का एन्दरा, नम्है एड़पा तरा ले बेंजरार की दीदी बगर नन्ना पद्दा कानोर ले, फिर अबड़र एड़पा बअनर ले फिर एसकन ससुरार केरका रअनर अस्ते कुना अबड़र गे डहुड़ा बरई, है मला। आ डहुड़ा नू करम मनबआ गे आलो रात रई, समान रात रई। अइय्या एन्दरा एन्दरा रात रई, नाम अदिन अख़ना गही चिहुट नन्दत। ससुरार ती बरचका डहुड़ा बौगी नू सिंगर पतर ही जेतेका आलो गुट्ठी रात रई। एरा एन्दरा एन्दरा आलो रात रई, अदिन नाम अख़दत। एरा पुना किचरी डोड्डो, बैकला टैया, झिका झुटिया टिया, चीरा चिलपी, बल पैड़ा, किलिप, बागिरका, खोसगो अरा पूजा भीरी नू इसुंग, सिंदरी, कजरा, आपदा तीखिल, धूप धुवन, अब पल खंजका गुट्ठी रई। तो अइय्या फिर एन्दरा रअत रई, ई बग्गे आलू रअत रई और पल खंजका, पल खंजका रअत रई। पल खंजका मने एन्दरा मनी, तो पल खंजका मने रअत रई, खीरा रअत रई, है मला। मुन्द एरदत, करम उल्ला बग्गे कुकोय ख़द्दारिम उबसनर, अरा जो कुक्कोर उबसनर। धर्मेस ती बिनती नन्नर का ई ख़ेख़ेल नू उज्जना गूटी एम्है जिनगी कोड़ेम बितआ नेका। तो करम उल्ला नू एरोर का बग्गे एन्दरा कुकोय ख़द्दर दिम खाली उबसनर। और एकसन एकसन एरोर का कुक्को ख़द्दर भी, मतलब एकसन से एन्दरा कमेम एरोर का कुक्को ख़द्दर भी उबसनर। तो एका भइयोर वीडियो एरा लगनर, अबड़र कमेंट नना की हनी ननोर का नीम उबसदर की मला, है मला। वैसे तो होरमर गे उबसना चाहिए, है मला, ओन उल्ला नाम करम गे नाम करे उबसोत ते एन्दर मनो। तो नीम उबसदर की मला कमेंट नना की तेंगके। और गा ई बहिन बगर करे गा बअनम मला होरमा, एन घोखदन का होरमा बहिन बगर उबसनर दिम होता। लेकिन भइयोर ने ने उबसदर, एंग्है संगी बगर ने ने उबसनर, अबड़र कमेंट नना की तेंगके। मुन्द एरदत, भादो एकादशी उल्ला धर्मेस ती पेल्लर जोंख़र गोहरारनर, हे धर्मे एमा गे जोड़ी पाती दव ख़क्खरनर नेका अरा ख़द्द ख़र्रा दव दव मन्नर नेका। एन्ने बअर की हनी इबड़र हनी एन्दर ना गोहरारनर धर्मेस ती और नेनर, है मला। मुन्द एरदत ना। औंगेम पेल्लर डहुड़ा नू पलखंज किचरी ती मुसुगनर की बोलो ख़द्द ही रूपे नू उइनर। तो पलखंज यानी, पलखंजन यानी खीरन एन्दर नन्नर बढ़िया से मुसुगनर देखी डहुड़ा नू एकदम बोलो ख़द्द लेखा उइनर। मुन्द एरदत, नैगस लोटा अम्म ती करम मूलिन नोड़दस किचरी कोरताना गही रूपे नू मुन्द यानी तीन बार बेड़हा आपदा बेरन पोज्जदस, इसुंग सिंदरी टूड़दस, आपदा तीखिलन छिटदस। है मला, हन्नी करमा। मुन्द एरदत, एन्ने मंजका ख़ोख़ा नैगस बल्लुन होअर करम मन नू अरगर मुन्द गोटंग दव दव डारन खंडदस। तो इसन भी नमा गे अख़ना चाड़ रई संगी बगर का नम्है करमन एवंदा गोटंग डाड़ा खंडनर, है मला, एन्ने नम्है मेन्ता चील बरई, तो नम्है करमन एवंदा गोटंग डाड़ा खंडनर, तो मुन्द गोटंग डाड़ा खंडनर, यानी मुन्द गोटंग यानी तीन गो डाड़ा खंडनर, अदिन दव दव रअत रई एकदा, अदिन एरर की। मुन्द एरदत, करम डाड़न कीता जोंख़र झोंकनर ख़ेख़ेल नू मल खतरा चिअनर। फिर एन्देर नन्नर करम जो यानी खंडदस नैगस, फिर उसके बाद करम डाड़न कीता जोंख़र झोंकनर ख़ेख़ेल नू मल खतरा चिअनर। करम मन ती नैगस गही इत्तका ख़ोख़ा करम डाड़न करम मन गही मूली नू मुन्द बेड़हा तीन बेर किंदरानर, किंदरानर अन्तले पेल्लर जोंख़र बेचते पद्दा ओन्दरनर। फिर करम खंडका ख़ोख़ा अदिन तीन बेर किंदरानर और उसके बाद फिर अदिन नलते बेचते एन्देर नन्नर अखड़ा ओन्दरनर, है मला, पद्दा ओन्दरनर। मुन्द एरदत। अखड़ा अंड़सर की अखड़ा नू मुन्द भौंरी किंदरानर अरा मझी नू इजनर। फिर करमन इसन अखड़ा भी अंड़सतानर, उसके बाद अखड़ा नू एन्दरा मुन्द भौंरी किरतानर, तीन बार किरतानर और फिर अदिन बीच नू मझी नू उइनर, है मला। मुन्द एरदत, नैगस इक्का अड्डा नू नेग ननर करमन गड्डी अरखर गड़दस। फिर नैगस एन्देर नन्दस इक्का अड्डा नू असन नेग चार ननर की फिर असन करमन गड्डी नू गड़दस। करम नू लेंडा पोंप गही दव महबा अरा शुद्ध मनी। फिर करम लेंडा पोंप गही दव महबा अरा असन शुद्ध मनी। करम गड्डका ख़ोख़ा करम मूली नू पेल्लर गही ओन्दरका लेंडा पोंप गुट्ठिन खोप्पनर। फिर करम हन्नी गड्डका ख़ोख़ा असन हन्नी जे पेल्लर ओन्दरका रअनर ना, कर हन्नी पोंप, लेंडा पोंप अबड़न असन खोप्पना चिनर। करम उबुसका पुना पेल्लारिन घोड़ो नना की ओन्दरनर दरा करमन मुन्द बेड़हा भौंरी किंदरअर आनर अरा लोटा ती अम्मन तुन्दनर। करम बौगिन डहुड़न करम हेद्दे मड़ाबअर ताम हूँ ओक्कनर। तो अक्कुन भी नम एरदत का और नम इदिन दव कुना अखदत का एका पेल्लर एन्देर नन्नर पुना पुना करम मनबानर अबड़ारिन तंग्है एड़पा ता भइयोर एन्देर नन्नर बेतरआ की ओन्दरनर और अखड़ा गही मुन्द भौरी किर्तानर, करम गही मुन्द भौरी किर्तानर, और फिर असानुम डौड़ा गुट्ठिन उइयर की फिर असन ओक्कोनर, है मला। मुन्द एरदत, करम पूजा मंजका ख़ोख़ा नैगस मलता एकअम चाजरका आलस करमा धर्मस गही ख़ीरी कहानी तेंगदस। तो करम पूजा मंजका ख़ोख़ा एन्देर नन्नर, करम पूजा मंजका ख़ोख़ा एकअम चाजरका आलर या एकअम भी आलस जे असन उल्ला उल्ला, हरेक साल आस तेंगदस, आस असन ओन्टा ख़ीरी तेंगदस, करमा धर्मस गही बारे नू, अदी गही पत्त नू ख़ीरी तेंगदस। करम ख़ीरी हनी मंजका ख़ोख़ा होरमा जोंख़र पिल्लर मुसुर कुट बेचनर नन्नर। फिर करम ख़ीरी मनी कली फिर होरमा जोंख़र एन्देर नन्नर, मुसुर कुट होरमर एकदम बेचनर नन्नर एकदम दव कुना। मुन्द एरदत, करम परब नू पाड़ना, बेचना गा भैर माखा मनी, पहें एकासे एकासे बेड़ा काली अन्नेम बेचना अरा पाड़ना गही ताल, रागे, खेल ही ताल, हुरमी दिम एतना अरगना डंडी गही रागे नू मनी। तो करम असन बेचनर हुरमी एतना नन्ना एकासे एकासे हुरमी एकदम हनी डंडी मनी नम्है। करम परब गुमला जिला ता ओन्टा कत्था ईद हूँ रई का एकअम एकअम पद्दा नू करम गही पैरी बीरी लोहाड़ी ख़ीरी तेंगनर। तो एन्दरा एसका एसका नू जैसे गुमला जिला नू नाम एरा लवा ओन्टा कत्था ईद भी रई का एकसन एसका नू करम एकसन एकसन नू एन्देर नन्नर। तो एकसन एकसन नू एन्देर नन्नर करम गही पैरी बीरी, हैं, यानी लोहाड़ी हनी ख़ीरी तेंगनर। जैसे अक्कुन गुमला जिला नू एरा नू गे ख़क्खरओ। मुन्द एरदत, करम बासी उल्ला पैरी जवा पूंपन तोखनर पिल्लर अदिन अखड़ा ता होरमा आलर गे ओहमा संगे खट्टनर। फिर करम बासी उल्ला असन तोखनर अदिन होरमा गे दा ओहमा यानी दव कुना खट्टनर। डहुड़ा गड़ना करम उल्ला पैरी बीरी डहुड़ा गड़ना गही चलन रई। फिर करम उल्ला पैरी बीरी डहुड़ा गड़ना गही चलन रई। एसकन नाल बटकी नू नाम गड़दत। पद्दा ता होरमा आलर तंगआ तंगआ खेती खल नू तेला किरो डाँड़न यानी खोखड़ डहुड़न गड़नर। तो असन एन्देर नन्नर, अन्ने नम्है नियम रई का एन्देर नन्नर, करम गड्डका पैरी खेवा एन्देर नन्दत नाम, डहुड़ा गड़दत होरमर अपना अपना, अन्ने नाल बटकी नू, है मला, और डहुड़ा नाम एन्देर गे गड़दत, तो डहुड़ा नाम एन्देर गड़दत, अदिन गे अक्कुन नाम आगे एरोत, पहें अक्कुन इसन सन्नी कुन एन तेंगदन चिदन, का डहुड़ा ताकि नम्है एन्देर मनो, नम्है जे लगवचका रअदत, आद बग्गे बढ़िया से मनो, अरा अइय्या कीड़ा गुट्ठी मल धरो, है मला, अदिक चड्डे नाम अइय्या गड़दत। तो ईद भी नम्है बिड़ना नू मेनी कि नाम असन डहुड़ा गड़दत, तो आद एन्देर गे नाम डहुड़ा गड़दत, नमा गे एन्दरा मन्ना नेका बअर की डहुड़ा गड़दत, एन्ने नम्है मेन्ता बरई हनी बिड़ना नू। मुन्द एरदत। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू घोख रई का एन्ने नंजका ती खेती पाती नू नेखय दिम नजर गुजर मल लग्गी। तो एन्देर नू नेखय दिम नजर गुजर मल लग्गी। खेती नू रोगे मल धरी। तो खेती नू रोगे मल धरी, कीड़ा गुट्ठी मल लग्गी। औंगे खेती अकय दव अरा बग्गा मनी। फिर औंगे खेती एन्दरा अकय दव अरा बग्गा मनी। नेखय दिम नजर गुजर मल लग्गो, अला अइय्या कीड़ा गुट्ठी मल लग्गो, एन्ने बअर की रोगे मल धरो, एन्ने बअर की आद अइय्या नाम आ डहुड़ा गड़दत। करम बासी उल्ला लोहाड़ी मन्ना बेड़ा नू नैगस बरअर पूजा नन्दस करमन चढ़दस। फिर करम बासी उल्ला नू लोहाड़ी मन्ना बेड़ा नू नैगस बरअर पूजा नन्दस और एन्देर नन्दस करमन चढ़दस, करमन चढ़दस। फिर मुन्द एरदत नैगस चड्डका करमन पिल्लर जोंख़र गे चेदस, पिल्लर जोंख़र एड़पा एड़पा कुत्तानर। हुरमी एड़पा नू करम देवता ही कोड़हे मइन मनी, मुन्द गा खेड्ड नोड़नर, अन्तले अरपन चिनर, इसुंग सिंदरी चिनर, अरा जोंख़र पिल्लर गे मोख़ा गे असमा हूँ चिनर। तो फिर अस्ते कुन एन्देर नू करमन चढ़ा की हुरमी एड़पा एड़पा नू करमन कुत्तानर। फिर असन करमा कहानी करम गही भी एन्दरा मनी, बेस एकदम मइन मनी, बेस अदिगही सेवा मनी। है मला, असन एन्देर नू अदिगे सिंदरी गुट्ठी भी हनी चिनर, फिर पिल्लर जोंख़र गे असमा मोख़ा गे भी चिनर, है मला, अदिगे अरपन भी चिनर। फिर मुन्द एरदत। पिल्लर जोंख़र करमन गोट्टा पद्दा नू एड़पा एड़पा कुत्तानर। पद्दा नू पूर्चका ख़ोख़ा करम खाड़ खोसरा बोहबआ होनर। तो फिर करमन एन्देर नन्नर, एड़पा एड़पा कुत्तानर, और पद्दा ता हुरमी एड़पा एड़पा नू कुत्ताचका ख़ोख़ा एन्देर नन्नर, ई करमन खाड़ नू बोहआ होनर। जोंख़र पिल्लर बोहबाना ती मुन्द होरमर करम डाड़ा ती नेवछारनर अरा बानर का ए करम देवता नीन एम्है हुरमी रोग पापन होअर की कालके, कालके एमा गे खरा सुखे चिके। तो बोहबाना ती मुन्द यानी ख़ोख़ा अदिन मतलब बोहबाना ती पहिले एन्देर नन्ना कि करम करे होरमर नेवछारनर और बानर की हे करम देवता एंगा एन्देर ननके हुरमी एम्है रोग पापन होके और एमा गे सुखे, खरा सुखे एकदम जिनगी चिके एन्ने बार की हन्नी करम करे नेवछारनर। बानर की करमन खाड़ नू बोहबानर चिनर, एन्ने बार की करमन खाड़ नू बोहबानर चिनर, और होरमर एड़पा किर्रनर कनर, फिर होरमर एड़पा किर्रनर कनर। करम परब नू करम बौगी यानी डहुड़ा, करम डहुड़ा गही महबा बग्गे मनी, करम परब नू करम डहुड़ा गही महबा बग्गे मनी। बौगी डहुड़ा ता पलखंजा खद्द ही प्रतीक तली। तो बौगी डहुड़ा ता हनी पलखंजा यानी खीरा। इसन एकटे और एरा दव से बौगी डहुड़ा ता पलखंजा खद्द ही प्रतीक मनी। यानी डहुड़ा ता हनी पलखंजा यानी खीरा एन्देर रात रई, नम्है खद्द ही प्रतीक रात रई। इसन भी एक नंबरिया मेन्ता बना सकी है मला। जे ये रात रई पलखंजा आद एन्देर ही प्रतीक रात रई, तो आद खद्द ही प्रतीक रात रई। करम खंडरका ख़ोख़ा, करम ख़ोंड़हा नू पुना पुना चेड़ा पिल्लर जोंख़र गही, बेंजा चुंजा गही, कत्थ गही, कत्थ पाही गही ओरे मनी। फिर नम्है करम गुट्ठी खंडरका हनी ख़ोख़ा दिम है मला, हनी बेंजा पाही गुट्ठी भी ओरे मना हेरी, कत्था गुट्ठी ओरे मना हेरी। मुन्द एरदत। करम परब नू जवा पूंप गही खरा मेच्छा अरा नेम्हा अड्डा रई। तो करम हनी परब नू एन्देर रई, जवा पूंप गही भी खरा मेच्छा अड्डा रई। तो इन्दा गा मनी और भी एन घोखदन का संगी बगर होरमर गे इबड़ा करमन गा नम हनी पद्दन रात रई थुले एन्देर दव कुना अखदत, काहे कि नम होरमा कुँड़ुख़त करम मनवाडत, तो इदिन अखना भी चाड़ रहचा, एका कुँड़ुख़र दिन तनी मने काले तो होरमर दव कुना अखर केरते घोखदन। तो और भी नम्है बग्गस बग्गस संगी बगर गुसन शेयर ननके वीडियो, ताकि और भी बग्गस बग्गस संगी बगर करम परब गही हनी पत्त नू दव कुना अखा ओंगो, और होरमारिन इन्ना दव उल्ला घोखदन का होरमर दव कुना अदर होते अरा दव लग्गो ले लाइक और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, और वीडियो अरा गे होरमारिन धइन बागदन।